एमाले नेपालया मुँज्यां विधान संशोधनया निंतिं कमिटी नीच्वंगु दु। पार्टीया विधानय् छुं छुं विषय संशोधन यायेमाःगुलिं स्वम्ह दुजः दुगु समिति स्वंगु सांसद शान्ता चौधरीं धयादिल। कमिटी मू सचेतक विशाल भट्टराई, सांसद शेरबहादुर तामाङ व विमला राई दुथ्याःगु दु। अथे मुँज्या संसदीय दलया बोर्ड गठन यायेगु नं क्वःछिउगु दु। वंगु बिहिबाः प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् च्वंगु नेकपा एमाले संसदीय दलया मुँज्या नेकपा एमालेया संसदीय दलया नेता केपी शर्मा ओलीया कजिसुइ 24म्ह दुजःया संसदीय बोर्ड नीस्वंगु खः। संसदीय दलया उपनेता सुभाष चन्द्र नेम्वाङ, मू सचेतक विशाल भट्टराई व सचेतक शान्ता चौधरी पदेन दुजः दुगु संसदीय बोर्डय् माधव कुमार नेपाल व झलनाथ खनालया नां नं दुथ्याकातःगु दु। मुँज्याय् 121म्ह सांसदतय्गु ब्वति दुगु खःसा माधव झलनाथ पुचःया सुं सुं सांसद धाःसा मझाःगु खः। मुँज्याय् मथ्यंपिं सांसदतय्त मेगु मुँज्याय् थ्यंकेत इनाप यानादीगु खः। यदि मथ्यन धाःसा कारवाही यायेगु ख्याच्वः तकं ब्यूगु दु। संसदीय दलया मेगु मुँज्या चैत्र 7 गते च्वंगु खः।